छत्तीसगढ़ के एक ठो कहावत हवे कि कढ़ाई में भात खाबे त साजी में पानी गिरथे कहिके। अउ सिर्फ एक कहावत नहीं भाई, सच बात है। मोर दोस्त यार मन ह कढ़ाई में भात खाए रहिस हे, ठाड़ा नौ टप्पा म ओकर साजी रहिस हे, तेमे गदगदा के पानी गिर गे। पूरा बड़ा सोहारी मन पानी बोहा गे। मैं एक बात बताऊं, महूं कढ़ाई में भात खाओं। तो टेंशन मत लो, मैं मोर शादी बर बंद भवन बुक करा डाले हूँ। अब चाहे पानी गिरे, चाहे बाढ़ आ जाए, मोला कोई टेंशन नहीं है। हाँ, एक चीज के टेंशन है, लाइट गोल के, ओकर कोई गारंटी नहीं दादा। तब ये बात ह नासा के साइंटिस्ट मन ला पता चलिस कि कढ़ाई में भात खाबे त साजी में पानी गिरथे कहिके। तब उमन रिसर्च करे बर हमर छत्तीसगढ़ आइस। एक झन साइंटिस्ट अपन टूरा ल ला रिहिस ओकर ऊपर एक्सपेरिमेंट करे बर। साइंटिस्ट बोलथे, "2 महीना बाद मोर टूरा के शादी हेबे, जा एकर बर कढ़ाई में भात ला, ओकर ऊपर एक्सपेरिमेंट करहूँ," कहिके। मैं कढ़ाई में भात लाऊं, मही में जिमी कांदा रहिस हे, वाह चुहक चुहक के खाइस साले पड़वा हा। साइंटिस्ट बोलथे, "हमन जात हवन, मोर टूरा शादी के बाद में हमन अउ आबो रिजल्ट बताए बर," कहिके बोलिस अउ चल दिस। 2 महीना बाद साइंटिस्ट अपन टूरा अउ अपन टीम के संग में अउ आइस। अब बोलथे, "तुम्हर कहावत तो गलत है, कढ़ाई में भात खाए से कोई पानी वानी नहीं गिरे, ये प्रूफ हो गए। मोर टूरा के शादी में एक बूंद पानी नहीं गिरिस, तुम छत्तीसगढ़िया मन झूठा होथो," कहिके। मैं कहूँ, "बे ए पड़वा, हम छत्तीसगढ़िया मन झूठा नहीं हो, समझ गेस ना? पानी तो गिर गए, जा देख ले, पूरा नरवा ढोरा मन उफान मारत है।" साइंटिस्ट बोलथे, "फिर शादी तो उहाँ होइस ना, तो उहाँ काबर नहीं गिरिस पानी?" मैं बोलो, "फिर लोकेशन तो इहाँ के देवा रिहिस ना।"